रे, हाँ, बादर गरजे लग गे। जब पानी बरसिस नहीं, त दियार चघे रहय ते घुरे लग गे ददा। गदगद, गदगद दियार घुर गे। साधु तपस्या करत रहय, ब्रह्मचारी ए गा। पानी म भीगिस त अतका सुंदर दिखे लग गे। त उर्वशी अप्सरा ए, अप्सरा ल देख के दूसरा मन मोहाथे, लेकिन अप्सरा हा वो साधु ल देख के मोहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई घात सुंदर तेज हे दई, तपस्वी पुरुष हे ना। अई ए देवता मन सुंदर नहीं हे, तइसने दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु तपस्या म लीन हे, जाके घेरी बेरी ओला पाँव परे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घेरी बेरी पाँव परिस नहीं, त कोनो ल घेरी बेरी छीबे त नानमुन बात हे। तपस्या करत हे, पूजा पाठ करत हे, ओला छीए के नहीं हो। वो कोन जनी का आराधना करत हे, ओला छी मत। कोनो भोजन करत हे, त भोजन करत ततका जुवार ओला मत छी, दुरिहा ले पाँव पर। जइसे खाय अन्न तइसे होय मन, कोन जनी तोर मन का हे, अउ छी दे त गड़बड़ नहीं हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, यज्ञांश राजपूत जी के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, अउ खाता खुलत हे वो। 500 से खुले हे खाता, अउ आही, धीरे धीरे आही गा। अउ ठंडा म थोड़ा आराम से निकाले ला, गर्मी म भकाभक निकलथे। अउ ठंडा म साल ओढ़े हस, जर्सी पहिरे हस, त अइसे करत पूरा हाथ ले कइसे करो रे कही, आराम से निकलथे वो। अउ गर्मी म काबर अइसने एके ठन साल टमाए रहे, वो तो जेब खुल्ला रथे, हे नी? हाँ, भगवान के दया हे, जे 500 आ गे, 1 रुपया नहीं निकले नहीं धर्म काम में। लेकिन कृपा हे भगवान के भई, आ जाथे लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये दे सुंदर दियार घुरिस हे तब तो साधु के रूप चमके लग गे, उर्वशी देख के मोहा गे। अउ घेरी बेरी ओला छीस गा, मन में प्रेम के कामना हे, देखव, हे नी? जो कामना से जे इच्छा करबे ना, तब वो, हाँ, छीबे तिही ल प्रसारण हो जाही वो। जो भाव से ते ओला छीबे, त वो भाव ओकर में आ जाथे, इही पावर हे काम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल छीबे ते में, खाबे ते में, कइसे? देखबे ते में, सुनबे ते में, नानमुन बात हे, काम ह कते डहर ले प्रवेश करही, तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बुरा देखाव मत, हे नी, बुरा सुनाव मत, बुरा, हे नी, बोलना नहीं हे। अब ये चीज ला सब ला बंद करबे, तब काम ह इहाँ नहीं आही भैया। 24 घंटा साधु मन एकरे सेती माला धर रथे अउ राम राम कहत रथे, राम के नाम हमर में भींगे अउ दूसरा चीज ह मत भींगे। काबर? कलिकाल में काम के प्रभाव ज्यादा हे। वह सतजुगी मन नहीं बाँचिन, त कलजुगी मन बाँचबे। त भगवान के नाम गात हस ते बाँच गे, नहीं तो बड़े बड़े साधु मन जेल भोगत हे, देखत हस नहीं? आसाराम फासाराम हो गे रहिस तेला। कइसे? बड़े बड़े संत मन ह डिग जात हे, नानमुन बात हे वो। त भगवान जेला बचा देथे, ती बाँचत हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के नाम जाप करत हे, अउ घेरी बेरी ओला छीस नहीं। अई मोला कोन छीथे जंगल में, कहिके बट ले आँखी ल उघार के देखिस, साधु के सटर चटक गे। ओ तिहाँ ले करंट आ गे। घेरी बेरी छोकरी छुए हे त, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरी बेरी छुइस हे, साधु देखिस ओ कन्या ल कथे, अरे अति सुंदरी कन्या, ओ जंगल में एके झन रहय महात्मा, अउ ब्रह्मचारी, अउ घेरी बेरी ओ कन्या ओला छुइस नहीं, त मन में प्रेम जाग गे, साधु तपस्या टूट गे, अरे मैं तपस्या करत रहेंव, ये विघ्न हो गे। कइसे? धर्म काम करत रहेंव, अधर्म हो गे, मोर मन में विकार आ गे, अब कइसे करंव? त गंगा स्नान करहूं, अउ गंगा स्नान करके फेर तपस्या में बइठहूं कहिके आघू साधु उठिस अउ रेंगते रेंगिस गा। ओ छोकरी कथे, "आई, आई, ये कइसे कहीं नहीं गोठियाय दई?" कहा। अउ पाछू पाछू ओकर चले लग गे। त उर्वशी ल देख के एकर मन ह त मोहा गे हे। साधु आगू जात हे, लेकिन लहुट के फेर उर्वशी ल देखे। हाँ, उर्वशी ओला देखे, फेर साधु रेंगे, फेर उर्वशी लहुट के देखे। अइसने करत करत गंगा म प्रवेश कर लिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा जी म गिस तब स्नान करे बर जइसे बुड़हूं कहाथे, उर्वशी खड़े हो गे गा, हे नी? अउ साधु ल ओ देखे लग गे, ओला ओ देखे लग गे, ओला देख के ओ मोहा गे, ओला देख के ओ मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी साधु हे, शरीर के शक्ति स्खलित हो गे कहाँ? गंगा जी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी के शक्ति स्खलित होके गंगा में बहाय लग गे। तरी में एक ठन हिरनी पानी पियत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे गंगा मैया मोला लहरा ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले राम। हे गंगा मैया मोला। कइसे? कन्नी, एको कन्नी बने हे, भगवान बर हाथ ला टांगा वो। सब ला ताली बजाना हे जोरदार। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। त एला चुटे रहिबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाव, एमे भगवान के नाम लगाव। सब लगाना हे जोरदार, हे नी? कम से कम कर्म के, हाँ, काम ल त करव, धर्म होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शरीर के शक्ति स्खलित हो गे, अब ब्रह्मचारी के शक्ति गंगा म बहात जात हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गंगा म बहात जात हे, तरी में एक ठन हिरनी पानी पियत रहा हे, हिरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी के शक्ति हे, गंगा म बहात जात हे, हिरनी जइसे पानी पीस नहीं, त वो शरीर के शक्ति हा हिरनी के गर्भ म प्रवेश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी अपन देवलोक चल दिस, तपस्या बिगड़ गे ओकर। हाँ, ब्रह्मचारी स्नान ध्यान करिस, अब आश्रम कुटिया बनात हे, उही करा अब आश्रम बना लेथंव, हे नी? हिरनी गर्भवती हो गे, गर्भधान हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे त गर्भवती हो गे हिरनी माता। हाँ, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, त हिरन मन अब्बड़ भागथे। हाँ, बड़ा जोर से दौड़ने वाला। अउ गर्भवती हो गे तब, हे भगवान, इहाँ हिंसक पशु पक्षी हे, मोर प्राण, हाँ, संकट में पड़ जाही, कइसे करंव, मैं गर्भवती हूँ। त गर्भवती हूँ कहिके उही साधु के आश्रम में तीर तखार में रहय गा। शाम होय त आश्रम के तीर में आके ऊंचे शयन करे। हाँ, एला देखिस कोन हा? विभांडक मुनि। विभांडक मुनि कथे, अरे, ये हिरनी गर्भवती हे अउ प्राण के डर में ये आश्रम में आत हे। समय बीतत गिस नी, त वो गर्भ बढ़त जात हे, त ओला डारा वारा लान के दे दे, पानी पिया दे। हाँ, जइसे ओकर प्रसव समय आइस, त उही आश्रम में पैदा कर दिस ओ लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसव आ गे, त प्रसव आइस त हिरन के गर्भ से हिरन आना चाहिए, हिरनी आना चाहिए, त नहीं, हिरन के गर्भ से मनुष्य योनि बालक जनम लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजकुमारा, एक सुंदर राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजकुमारा, एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजदुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हिरन के गर्भ से पुत्र आइस ते मनुष्य योनि पुत्र आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सिंह नाग परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। हो, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु देखिस कथे, अरे हिरन के गर्भ से, हाँ, अरे हिरन बच्चा आना चाहिए तो मनुष्य योनि के बालक हे। अरे कइसे घटना होगे? कहिके महात्मा देखे लग गे, ओ तो त्रिकालदर्शी हे, भूत भविष्य वर्तमान सब ल जानथे साधु मन। आँखी मूंदथे तहन सब दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। महूँ रिहर्सल करेंव का, कते कर हे गोर्री कहिके, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही वो, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी अन का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे लग गे, महात्मा देखिस त उर्वशी के प्रेम में आसक्त होके शरीर के शक्ति स्खलित हो गे। अउ गंगा में बही तेला हिरनी पिए हे, ओकरे गर्भ से पुत्र आहे, मतलब ये मोरे पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले ओ लइका ल उठा लिस रे, हिरनी गर्भ से मोर पुत्र आहे, मोर अंश हे। अब एला कहाँ देखहूँ, ये तो पशु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहे, लेकिन पशु होय का होय, पर गर्भ से पैदा ले हे, वो माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अब्बड़ प्रेम महतारी मन के, चाहे कोई जीव हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। लइका पैदा आगे त ओकर ममता बाढ़ जथे गा, ममतामयी माता। हाँ, तब तो कथे दाई मन ममतामयी माता हे। ये सब ला छोड़ दिही, लेकिन वो लइका ल नी छोड़े हो। हाँ, अइसे उठाही, कहीं घुसियाए बर माता मन, तोर ददा कर नी जास कही। अब अइसे उठाही ते जोर से उठाही, भाग ले दिही नी तो नी बांचतिस। लेकिन अइसे उठाथे जरूर, उही कर जही तहन अइसे झींक देथे इधर। माता मन, हम देखेन भाई, घुसियाही जोर से, तोर ददा कर नी जास, हलाकान कर डारथस। दे तुहूँ कही, अउ ई कर देही, अउ अइसे कर देथे। अउ छोकरा मन के, वो उठ गे तो हाड़ा टूटे, कहीं टूटे। वो बरसही जो। ददा मन के हे, माँ के ममता अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बिना खाए लइका सुत गे, त लइका खाए नहीं हे, तब तक माता का आत्मा शांति नहीं होय। वो 17 घांव गोठियाही, हमर लइका नहीं खाए हे, अउ दार भात ला दे बहिनी। उठही तहन खवाबो हम। लइका ल वो एक कांवरा नी खवाही, तब तक माता के ओकर आत्मा शांति नी होय। कइसे? उही ममतामयी माता हे। अउ कई झन मन भैंस मया होथे, हे नी? सुत गे का या कथे, सुतन दे। अजरहा लान, हमन बोजबोन कही हो। वो लइका मरे सरे हमन खाबोन। देख, उसने भैंस मया के कथे, भैंस अपन रू जमने हे, अउ अच्छा ढील दे। अच्छा चारा मिलही नी तो 3 दिन ले नी आय, परू मरे सरे हो। उही ल भैंस मया के। अरे ममतामयी माता बनाव। हाँ, महतारी मन ममतामयी होथे रे भाई। तग माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। लइका ला धरे कोन हा? विभांडक मुनि। एकर नाम रखों त का नाम रखंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका के नाम रखों त का नाम रखंव? अब देखत देखत ओकर, हाँ, बीच मुड़ी ल देख डारिस गा, हे नी? तब बीच में, हाँ, सिर में एक ठन सींग निकलत रहय, सींग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे से, काबर हिरनी गर्भ से जनम ले, तब महतारी कन्हो लक्षण हत रही का? कइसे? अई दई असन हे धुन ददा असन हे या? कई झन कथे, "ओकर डोकरा बबा अइसने रिहिस बहिनी, ओकर डोकरा बबा का अवतार हे।" देख, हमर बात करथन नी, लइका मन आ जथे त। तग, ओकर डोकरी दई असन हे बहिनी, इसनेच रिहिस वहू या, ये चिन्हा हे कथे या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। काकर असन देखे लगे, वो तो हिरनी गर्भ से जनम ले, तब माता के एको ठन लक्षण तो होही, ओकर सींग में, हाँ, सिर में एक ठन सींग जागत रहा। विभांडक मुनि कथे, "अरे, ये तो सींग जागत हे, अब कइसे करंव?" हे नी? अब माता जइसे हे तइसे तो होही, का करंव? एकर नाम का रखंव? तब कहे लगे विभांडक मुनि कथे, "आज ले पुत्र के नाम, एकर नाम जी श्रृंगी होही।" एकर नाम जी श्रृंगी होही। एकर नाम जी श्रृंगी होही। एकर नाम जी श्रृंगी होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही। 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 ये बात हे, ये पुत्र के नाम श्रृंगी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल जइसे छोड़िस त हिरनी आथे, अउ हिरनी ओला दूध पियाए लगे गा। माता हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता माता होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही हिरनी के दूध पी के लइका आठे पाठे बाढ़त हे, नाम पड़ गे का? श्रृंगी। आगे चल के बड़े जान महात्मा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रृंगी बाढ़े लग गे, विभांडक मुनि ल पुत्र के भांति बढ़ात हे, अउ हिरनी गर्भ से जनम ले हे त वो माता हे। आठे पाठे बाढ़े लग गे, अब बाढ़िस हे, 7 बरस के होगे ना, तब एला कहाँ शिक्षा दीक्षा बर भेजंव? तब कहे लग गे, जगत गुरु कर भेजो। मनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। शिव जी के दरबार लेगे लग गे। कहाँ? श्रृंगी ऋषि ला विभांडक मुनि। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी दरबार चले लग गे। शिव जी महाराज बइठे हे कैलाश में, माला जाप करत हे। महात्मा उहाँ पहुँच गे। प्रणाम महाराज, हर हर देव महादेव। आव, आव, कइसे आत हव? कथे, मोर पुत्र ल शिष्य बना लेते गुरुजी, एकरे बर आए हंव, अउ सब ल तें जानने वाला, कृपा कर देतेव। शिव जी कथे, भई ले रहन दे। हाँ, अउ हवे शिष्य तिकर मन सन पढ़ही लिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी असन गुरु मन मिलत हे, नानमुन बात हे वो, उही तो जगत गुरु हे। जतका, हाँ, तंत्र मंत्र ज्ञान हे, सब शंकरे जी के ददा, अउ शिवे जी के नाम लेबे तब चलबे। हाँ, प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, आराधना करे लग गे, श्रृंगी ऋषि ल उहेंचे भर्ती कर दिस। अब विभांडक मुनि आ गे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। शिव जी जो बात बोल दे, ओला फट ले धर ले गा श्रृंगी ऋषि। चेला ल कइसे होना चाहिए? गुरु के, हे नी? हाँ, जो भी आज्ञा हे, तेकर पालन पोषण करइया। हाँ, जो भी आज्ञा देथे, ओकर पालन करबे, तब तेहा चेला अस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? उसने तीन झन चेला रहय शंकर जी के, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियारचंद, अउ एक झन के नाम मूरख। ओला मूरख कहय गुरु जी। लक्ष्मी रावटे परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। तीन झन चेला, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियारचंद, अउ एक झन के नाम मूरख। अउ गुरु जी तीनों ल बरोबर पढ़ाय गा। हाँ, चल बेटा, काली श्लोक बताए हंव, तेला बता। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। शाबाश बेटा, बइठ जा। ते बोल जी, होशियारचंद। वो कहय, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। हाँ, चल बेटा, ते बोल कहय, तहन वो खड़े हो जाय गा। करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते कतका पढ़ाथस ते मोर समझेच में नइ आय किहिस, त गुरुजी किहिस, हत तोरे मूरख कहि दिस। अब भाई बरोबर सब ला ज्ञान देत हंव, यहू मैं लइका मन ला उसनेच पढ़ात हंव, अब तोर भेजा म काबर नइ खुसरे? करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते पढ़ाथस ते एको ठन मोर समझ में नइ आबे नइ करे। ये त ओला मूरख किहिस गुरुजी, ये लेकिन सेवा म नंबर 1 रहय वो। ये मन पढ़इया ए, त वो सेवा म नंबर 1। ये मन केवल पढ़ई भर करे, लेकिन वो मूरख कहाथे तेहा। आश्रम के साफ सफाई करे, भगवान के आरती पूजा करे, गुरु ल स्नान ध्यान करवाए, भोजन करवाए, लेकिन सेवा म नंबर 1 रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु जी देखिस गा, हे भगवान, पेपर वाला परीक्षा लूहूं ते पढ़इया मन पास हो जाही, ये हे सेवा म नंबर हे, कइसे करंव? त परीक्षा कई प्रकार के हो सकथे, है नी? मानसिक परीक्षा ले बर गुरु जी कथे, बेटा, मैं वहाँ कुंभ स्नान जात हूँ, इलाहाबाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कुंभ स्नान करके शाम रात ले नी सुबह ल आहूँ वापस, अब आश्रम ला देखहूँ जी, परीक्षा ले बर गुरु जी निकलत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, गुरु मन के अब्बड़ महत्व हे, साधु संत दिखत हे त बिल्कुल ओकर सम्मान करव। अरे चरण ल नी छुए सको ते, अउ नहीं त मने मन में पाँव पड़ ले, वो सब भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन भी देवी देवता रद्दा म मिलत हे, अउ नहीं त गाड़ी चलात हे, हार्न बजा दे, ओतकी म समझ जथे। अउ टिंग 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 जाबे ना त फेर सोचे रहो धार ऊपर धार। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भी देवी देवता मिलत, हमर धर्म हे मानव धर्म, प्रणामे करना। कइसे? ये दुनिया में नाव रबे तब जीबे, अड़े रबे नहीं त जल मूल ले उखन जाबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चले लग गे स्नान करे बर गुरुजी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन जइसे मन गुरुजी निकलिस हे तहन ज्ञानचंद होशियारचंद कहे लग गे, अरे मूरख, देख, गुरुजी मूरख कहाय त कहाय, अपन सहपाठी ते ले मन मूरख थोरे कतिन गा। अरे मूरख, काय भइया, चल चाहा बना के नान। तान दिन तो उकर पीथो जी, गुरुजी बर कइसे नानथस, चल नान, हमरो बर। यहाँ गुरुजी नइ हे कहिके अपन मन पावर में आ गे। अब चाहा ल नान के दिस, ये जूठा ल कोन लेगही? तान दिन तो तुमन धोथो, गुरुजी के ल कइसे धोथस, चल धो। धोवाय लग गे गा। जा भात रांधबे, तान दिन तो तहू मन जाथो जी रांधे रुंधाय बर। गुरुजी बर कइसे नानथस, चल रांध अउ नान। ये पढ़े ल नी जाने कहिके ओला तना नना कर दिस गा। ये सब बात ला गुरुजी देखत हे, वो तो परीक्षा ले बर निकले रहा आश्रम ले। कइसे? तना नना कर दिन, चल नान भात, अपन आसन में भात मंगवाइन, वो जूठा ल ओला धोवाइन। हाँ, लइका त्रस्त हो गे गा एक दिन में। ये सब ला देखत रहे गुरुजी कथे, अब परीक्षा लेना हे, कइसे करो? तब बिहनिया के बेरा वो कलमी आमा ले डारिस गुरुजी, कलमी आमा, गर्मी के दिन हे, अउ कलमी आमा वाला ल कथे, एकर गोही के जात ले आधा ल चान। काबर खाए बर? कई झन के मुंह में पानी आ जात। अई वो चनवाथे दई कही। ता अच्छा चीज ला कहीं सुनबे नहीं, मुंह में पानी आ जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, हाँ? काजू किशमिश ला देखथे ना, ते मन धरे रथे, ते मन। ये ढोलक अउ तबला वाला हे, अइसे जेब में भर दिही, एक एक ठन खात रथे, इहाँ देखबे ते। हाँ, उहाँ ठक्कर साहब घर गेन, काजू किशमिश मढ़ाइस, ओती खुसरिस ठक्कर साहब तहन सट ले धर डारिस। अब मोला नी देखत हे कहाथे, मैं सब ला देखथों मैं, मैं दुनिया घूमत हों, ते मन नी जानहूँ गा। कइसे? अब वो इहाँ अइसे चाबत रथे, ते काय, उही तो हे। बजात रबे, भूख लागथे महाराज, त एक एक ठन काजू चाबत रथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आरदे घर घलोक गेन अभी, अउ शुरू में त ऊंचो मढ़ाय रहिन। हाँ, दू चार ठन में धरे, तहन थारी सुद्धा ये में लेग गे। अब ओती लई त अतकी एकन बाँचे रहिस, फेर कहाँ गिस ते हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये हलाकान कर दिन वो लइका ल गा, कलमी आमा ल चानवाइस गुरुजी गोही के जात ले चान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों चानी ल धर के आइस, एक ठन में गोही वाला हे, एक ठन में आपका गुदा वाला, फोकला गुदा। अब जइसे आश्रम में तीर में आइस नी, तब माड़ी में वो फोकला वाला ल अइसे चाने रहा, तेल फोकला डहर ल मढ़ाइस, ये डहर चना हे ते गुदा। अब एक ठन अतका बड़ चेंदरा ला ओमे बांधिस गा, अब बांधिस त वो रसा नी बोहाइस हो, अउ रसा बोहाइस त वो माछी झूमिस, मीठ मीठ कहिके। अउ माछी झूमिस तहन गुरुजी चिल्लाय के शुरू करिस, ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे, कहिके रोइस गुरुजी हे गा। हाँ, वो माछी झूमत रहा ओमे, काबर आमा के रस अउ घाव बरोबर दिखिस हो। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे। गुरुजी तइसे लागथे जी, कहिके दौड़िन ज्ञानचंद होशियारचंद। का होगे गुरुजी? कथे, का बतावं बेटा, कुंभ मेला गे रहेंव रे, नागा साधु मन कर बइठे रहेंव, ते धुनी में माड़ गे, फोरा पर गे बेटा। अरे त मलहम नी लगाते गुरुजी, धुनी में जले हे बेटा, महात्मा मन कहे हे, मलहम लगाबे त नी माड़े, एको झन तोर चेला होही नी, ते घाव ल चांट दिही त बने हो जाही कहे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो। वो तो माछी झूमत रहा। आमा के रस लकड़ा गे हो, कलमी आमा के रस। कइसे? वो देखिन ते मन कथे, "गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ल चांटबो न यार।" कहिके ज्ञानचंद होशियारचंद भाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो गुरुजी परीक्षा लेथे, चांटो बेटा चांटो रे, अब बड़ा पिरावत हे, एको झन तो चांट देव बेटा, अब एक घाव चांट देबे तहन बने हो जाही रे, मोर पीरा नी सकात हे, नी चांटन जी, ए कहे। गुरुजी का ओकर घाव माव ला चांटबो, वो नी कहीं नी जाने ते चांटे की ना, ज्ञानचंद होशियारचंद भाग गे गा। ओतकी जुवार मूरख उठाए रहय टंगिया अउ लकड़ी फोरत हे भोजन बनाए बर। एक झन अउ बांचे हे भगवान, उही चिल्लाइस गुरुजी ह, "ये मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावत हे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावत हे।" गुरुजी के नाम सुनिस नी, तब तो मूरख टंगिया ल फेंक दिस अउ दौड़त आइस गा बिचारा। का होगे गुरुजी? काली बने गे, का बतांव बेटा? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तहन, अइसे, अइसे, अइसे। एमे आगी म जर गेंव बेटा। दुनी, त मलहम अलहम नी लगाते गुरुजी, मलहम में जल्दी नी माढ़े कहे रे, त कइसे? एको झन तोर चेला हे घाव ल चांट दिही, ते बने हो जाही कहे हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावत हे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावत हे। मूरख कहे लगे गुरुजी, करिया अक्षर भैंस बरोबर। ते मोला पढ़ाथस, ते मोर बुद्धिच में नी घुसरे, हे नी? अब गुरुजी के सेवा करके मोला तरना हे। कइसे? अब मोर चांटे से तोला सुख मिलही गुरुजी, मोर चांटे, तोर घाव चांटे से तो बने हो जाही नी? लान में चांटहूं किहिस गा। हाँ, ले बेटा, चांटो बेटा, चांटो रे, कहा तो वो सपटे रहते मन, चांटन दे उही ला। कहीं घाव गोदा ला चांटबो न हमन जी। गुरुजी एते, ए मूरख हा, अब लान चांटहूं किहिस त माछी झुमात रहा। का जाने घाव ए कहीं कहू हा। लेकिन देखत देखत कइसे चांटही गा बिचारा। आँखी ल मूंद दिस, अउ आँखी ल मूंद के जीभ ला लमइस गा। वो टीप जीभ में परिस हे, वो घाव होतिस ते बस्सातिस, वो तामा रस हे। टीप जीभ में परिस, बट ले देखिस वो। हाँ, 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 ये दूसरा हे तइसे लागत। गुरुजी एती गठान ला खोल दिस, खस ले आमा वाला निकलिस गा। ये ले बेटा खई किहिस, आ जोरदार खई नाने गुरुजी। ए दाऊ यहू धर सबो ल जूठा कर दे, कोनो ल झन देबे। वो देखत रहते मन कतिया, ये तो आमा हे भैया। अइसे कहाथे त चांटे रहते पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 नंबर रहिस पेपर नी, तेमे 200 नंबर दे दिस गुरुजी। नंबर के का कमी हे गुरुजी करा? कइसे? त कतको ते पढ़े लिखे रह ददा, अउ गुरु के प्रति सद्भावना नइ हे नी, त सब बेकार हे। पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय। ढाई अक्षर प्रेम के, पढ़े सो पंडित होय। गुरु प्रति सद्भावना नइ हे, त फेर वो शिक्षा बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतगुरु के दरबार, ओ बड़ा प्यारा लगत हे। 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 प्यारा लागत हे, निराला लागत हे। प्यारा लागत हे, निराला लागत हे। सतगुरु के दरबार, ओ बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार, होय बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार, ओ बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार, होय बड़ा प्यारा लगत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सिंगी ऋषि आश्रम में, गुरु आश्रम में निवास करे हे, कैलाश पर्वत में। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हे। उही समय में पार्वती शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, रात दिन ये डोंगरी डांगर म हावन वो, एको जगत घुमाए लेगते वो। कइसे? मतलब पिकनिक लेग कहा। तहू मन नस कटाथो त जाथो नी, चल ना, कन्हो डहर खाली घरेच में रखे रथे। एको जगत कन्हो डहर लेगते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो चित्रकूट जात हे, कोनो दंतेश्वरी के दर्शन करत हे, कोनो वहाँ डोंगरगढ़ डहर जात हे, कोनो गंगरेल बांध डहर जात हे, हे नी? कोई ये होथे तब रखथे नी का बात अपन पति करा। शिव जी कर रखे लगे पार्वती, रात दिन ये डोंगरी के महाराज, ये बइला ल देख, ये बघवा ल देख, ज्यादा होगे ते पिरपिटी मन ला देख। अब सांपे डेड़ू देखबे, वो असकट लाग गे। अरे त कहाँ जाबे? कथे बने जगह घुमाते एको जगह। चल। शिव जी कथे ले चल भई की। नांदिया बइला आगे, घंटा बंधा हे, ठनन ठिनिन वो करत। कहाँ चो जाना हे प्रभु? कथे हव। कोंढ़ा मोढ़ा खाएस रे? खा डारे हंव गा, वो डहर अउ बनही त ओ डहर अउ जमा देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों झन बइठ गे, अउ आकाश मार्ग म भ्रमण करत करत चले जात रहे भोलेनाथ महाराज। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत। रहा बाजा ल बंद करो, सब ला गाय लाग। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ पार के काकरो घर वाला के नाम अमृत हे का? अब त तुमन कान नहीं भजो दाई हो, सबो ल भजना हे भाई। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलते चलते विभारक वन में पहुंच गे दादा। जोन वन में, हाँ, विभांडक मुनि तपस्या करे हे ना, उही वन में पहुंचिस हे, तब पार्वती के मन खुश हो गे, ये जंगल घास सुंदर हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी कई दिन तपस्या के बाद जागे हे गा, अउ पति अउ पत्नी दोनों झन हे ना, हाँ, तब उही जंगल में उतर गे, नंदी ल कथे, "जा रे, डारा वारा खा लेबे, जा।" अउ शिव जी अउ पार्वती बइठ गे, वो जगह ल देख के मन भा गे पार्वती मैया के। तब उही तो प्रकृति हे। प्रेम से बोल प्रकृति मैया की जय। हाँ, अब आदि पुरुष कोन हरे? शंकर जी। हाँ, ओकर ले अउ बड़े कोनो नहीं हे दादा, उही पुरुष हे आदि पुरुष। अउ प्रकृति के जतकर, हाँ, रूप हे नी, उही माता पार्वती हे। शिव जी अउ पार्वती दोनों व्यवहार करे लग गे, उहिचे विहार करत हे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे। शिव जी कहे लग गे, "पार्वती, ये जंगल में केवल मैं पुरुष हंव, अउ ते प्रकृति हस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये विभारक वन में मैं कहि देत हंव, हे नी, ये विभारक वन में कोई दूसरा पुरुष प्रवेश करही ना, वहू नारी बन जाही कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा में, जल में, वातावरण में पूरा मोर शक्ति के समावेश रही। कइसे? अउ जतका जीव हे सब गर्भवती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदि पुरुष मैं हंव अउ ते प्रकृति, अउ जो पुरुष इहां प्रवेश करही, वहू भाव नारी बन जाही। ये अउ शिव जी अउ पार्वती उही जंगल में विहार करत हे दादा, भोलेनाथ अउ पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, भगवान के लीला देखव। अरे अयोध्या के राजा, अयोध्या के राजा, अरे दशरथ आगे भैया, दशरथ आगे भैया। शिकार करने, जय हो। शिकार करने आ वन लागे राजा, आ वन लागे राजा। शिकार करने, शिकार करने आ वन लागे राजा, आ वन लागे राजा। आए हन ते जाए बर हे काली ये जीवरा। एला भजहू का? कई झन ला कथा से कोई मतलब नहीं। उसने मत करो, वही धार हे। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। अउ तरी धार मुड़ी ल गड़ियात हे, वो अब्बड़ जुवान के उसने करे। उसने झन करव दाई हो, ताली ल त बजाव। ये दारी छोड़त हंव, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं तो सुटल के कलर ल जानहूं। कइसे? सब ल ताली बजाना हे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। अरिहंत जाए बर काली, जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दशरथ महाराज शिकार करे बर उही, हाँ, जंगल में प्रवेश करत हे गा, सीखे पढ़े घोड़ा, चिहो फर फर। कइसे? अब मोटरसाइकिल में जाथन, कहाँ जाना होही ते। पहिली घोड़ा में जाए, रथ में, हाथी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मोटरसाइकिल में जात हे, पहिली साइकिल निकले रहिसे। कइसे? एक झन साइकिल चलात रहे गा रोडे तीर तीर, अइसे अइसे करत रहे वो बेचारा, नवा नवा साइकिल निकले रहे। कइसे? अउ ओती ट्रक आत, अउ ट्रक वाला आइस ते ये दे, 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 कहत कहत पई म उतर गे, एक कनी, हाँ, वो सिकला अटके रथे, डाला डहर ती अइसे ठोकर मार दिस, पट ले साइकिल वाला गिर गे गा। ट्रक जात ओला देखिस, अउ ट्रक के पाछू ल देखिस, त रोए लग गे ओहा, गिरिस ततका जुवार नी रोइस। वो ट्रक के पाछू ल देखिस त रोइस, वो आदमी सकला गे, लागिस हे भइया? नी लागे जी। त साइकिल वाइकिल टूट गे? हाँ। त काबर रोवत हस? वो ट्रक के पाछू म लिखा हे का, कल फिर मिलेंगे कहिके लिखा हे। आज मैं बाँच गेंव, बाँच गेंव, कोन जनी काली कइसे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ट्रक मन में पाछू म देखबे ना, अच्छा अच्छा लिखे रथे। हाँ, मैं अब जात रथन त देखथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक जगह त ये लिखा रहा, झुकेगा नहीं साला कहा। अउ देखबे तो धान जो रहा ते अइसे हो गे, अइसे। मैं केहेंव, ये झुकेगा नहीं कथे, अउ एक धार झुकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई किसम के लिखे रही ट्रक मन में। अब जात हमर रोज के काम हे। हाँ, सिटी मन में जात रहो, देखथन, त अच्छा अच्छा लिखा रथे। त वो गिरे रहा ते पढ़ डारिस गा, कल फिर मिलेंगे कहिके। हे भगवान, आज बाँच गेंव, बाँच गेंव, कोन जनी काली कइसे करही ते। मैं ओकरे बर रोवत हँव भइया, कोन जनी काली बाँचहूँ, नी बाँचहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज घोड़ा में बइठे हे, अउ घोड़ा में बइठ के चले लग गे उही विभारक वन में। जइसे प्रवेश करिस हे, वो तो भगवान के लीला ए। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे विभारक वन में प्रवेश करिस हे, हाँ, सट ले नारी के रूप धारण करिस होगा। वो तो शिव जी के मंत्र हे दादा, ये जतका मंत्र तंत्र हे सब ओकरे का। अउ शिव जी कहि दिस ते कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ मैं एके झन पुरुष हों, ये विभारक वन, इहाँ कोई पुरुष प्रवेश करही नहीं, वो नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ घोड़ा में बइठे बइठे धोती बंगाली पहिरे रहिस ते वहाँ साड़ी में बदल गे। कइसे? मेछा दाढ़ी रहे ते चिकन चांदा हो गे। तुमन ल बने बना दे हे भगवान, चिकना दे। एमन कहाँचो नी जाए, अइसे कहे। हमन ला देखात नहीं, डारा खांधा। त गा, अइसने भजन चलत रहिस गा एक जगह, भगवान प्रगट हो गे, विष्णु जी छर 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 छर, एती देखना होता समझबे, भगवान प्रगट हो हे, अंते ल देखथस। कइसे? अब प्रगट होही त माता मन भजत रहय बने, हे नी? विष्णु जी कथे, "जाव दाई हो, भजन करत हो, सुंदर बनाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन अइसे कर दे रहेन छोकरा मन। जाड़ लागत हे यार, कहे। भगवान विष्णु कथे, "तुमन ला हाथ दे हों ते ओकरे बर रे, जाव। हाँ, मोर सराप हे, 15-15 रुपया धरो अउ सैलून में जाव," किहिस। उ दिन ले तो रोकात हन ये दे। ते अब भी रोकवा, काली बार फेर पीकी फूट जाही। त मैं बढ़ात हूँ, बढ़ात रह रोगहा, कोन पइसा दिही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ला बने बना दे हे भगवान, अउ भजन ला कराव, अउ जे नी भजही नी, त सोच ले रे, काली सैलून जाना पड़ जाही। कहाँ गे हे रे तोर मम्मी? कथे, वो तो सेविंग करवाए ल गे हे गा। नंबर लग जाही, भोरहा मत रबे ददा। भगवान अतक सुंदर बना दिस त ओकर उपयोग तो कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा करे हे भगवान, ये तन ला अतका सुंदर बना दे। दूसरा जीव मन ला देखथस, हैं? ऊंट के हक का डिल्ला रथे, 60 लीटर पानी वो टंकी कथे बबा, ओ करथे तहन पानी भक्क ले निकलथे बोर बरोबर। फेर पीही, फेर खुसर जाही। एक महीना ले इसने जी जाथे कथे हो। नानमुन बात हे, हे नी? हाँ। भैंसा ल देखे हस, वो खाए रही तेला करही तहू चाबथे वो। फेर लील। दूसरा जीव मन ला देखे हस नहीं, कइसे कइसे दिखथे ते। भगवान अतक सुंदर हमन ला बना दिस, बड़े भाग मानुष तन पावा। अउ दूसरा तन ला कथे का, बड़े भाग कुकुर तन पावा कहिके? नहीं कहा हे, मानव तन ल ही कहाथे। काबर विवेक हे, सोचे समझे के क्षमता हे, धर्म अउ अधर्म ल जाने के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन भगवान के समीप में रहने वाला हन। ओकरे, हाँ, पूजा पाठ करबो त मानव तन के उद्धार हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहींच नहीं करबे त नानमुन बात हे। भगवान के 12 महीना हमर हिंदू धर्म में पूजा पाठ, हर महीना कम उपास हे गा माता मन के। हैं? ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उदहन नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कथे सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे, धर लइका ला, हमन करू भात खाए ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन फुर्दी के माछी ल खेदे नी सके बहिनी। त गा, अब बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी, कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा ल बना देते, ते दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, फेर काकरो जांगर नी चलत। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे, 1 बजे मुखारी चबावत हे ददा। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिझारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते, है नी? हाँ, ओकर भाई कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "त ते तो उपास हस, मरबे बोजबे।" पेट ह लप लप करत, रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय त खतरा रहय, उपास तो हावे। हाँ, अब तो लाइन होगे, बहुत पन होगे। पहिली चिमनी अंजोर रहय, अब्बड़ घटना हो। तिझारी म रांधे गा रोटी पीठा ला, अउ लालच ह जमे नी, फक ले चिमनी ल फूंक दे, अउ गप ले डार देतिस एती। अउ कइसे अंधियार होगे रे? कथे कीरा झपा गे दई। कीरा नी झपाय, वो ठेठरी झपाथे दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन ला संदेश हे, कइसे? पहिली सब ला भोजन कराव, तेकर बाद आप मन ला भोजन पाना। कई झन माता मन के आदत होथे, रांधते रांधत नून कइसे, कइसे, कइसे खाथस का? नहीं, नमक ल टेस्ट करत। त दूसरा टेस्ट करे नहीं सके, तिही छ करबे। माता मन डबल खाथे, हमन ले जादा भोजन। हमन मन ले, छोकरा मन ले। हाँ, ये खात होही, जादा खुश होगे। हाँ, वो, अई हमरे वाला ल बतात हे दई कही। है नी? जेकर ऊपर उतरे रथे, वो जल्दी समझथे गा। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी भोजन दोय गुना, लाज चतुर्गुण जा। माता मन बिहनिया ले उठही, रांधही गढ़ही, लइका मन ल स्कूल भेजना हे, नाश्ता पानी दिही, बांच गे तेला झपेट दिही। अई फेंक थोरे देबोन दई, लइका मन के तेला। ए, है नी? हाँ, उहाँ ले सास ससुर मन ल दिही, नहीं खोरी अपन खही, एक जोरिया आगी बुगिया बारना हे, अतका मतका बांचे हे, तेला चूल्हा कर धड़क देथे। अउ ओतकी जुवार कोनो आगे, "ए फलानी," किही तहन जान डार, ये बोजत हे, ये कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मन चूल्हा कर धड़क देथे। कइसे? त सब ल भोजन कराव, तेकर बाद तुमन ल खाना हे भई, तुमन लक्ष्मी हो का? कइसे? मइके म रबे त बेटी मन ल अब्बड़ सुख हे, पहिली बेटी खाथे। मैं खात हंव कथे, ले जान बेटी खा ले, अउ ससुरार चल दे त सब ल खवाबे, तेकर बाद खाबे। वो विपरीत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटी माई मन सब सज्ञान बनव, है नी? पढ़ना अच्छा जरूरी नहीं हे, जीवन में गढ़ना घलोक जानव, अउ मर्यादा ल बना के रखव। अभी माहौल अतका खराब हे, है नी? हाँ, माता पिता का आदर करव, वो जीवन भर तोला अपन करेजा ला, है नी, निकाल के तोला पोसे हे, खून ला पिया के तोला जवान कर दीस, है नी? अब एक कनी चार दिन के चांदनी बर ओकर जीवन ला अंधियार मत करव भाई। कई झन बेटी भाग गे, कई झन माता पिता मर गे, है नी? कई झन जवान लड़का मन आन जात ला ना लीते, समाज में बदनाम होगे, का जिक्र हूँ, कई ददा मर गे। तब ये चीज ला, हाँ, बिल्कुल एकरे बर कथा होथे, मैं बता देत हूँ। अभी माहौल अतका खराब हे, धर्म परिवर्तन तो होतेच हे, है नी? हाँ, हमन हिंदूच मन भ्रष्ट हन, दूसरा मन नहीं होन। हाँ, दूसरा पंथ के मन, हम सब धर्म के सम्मान करत हन, हम काकरो, हाँ, गलत बात नहीं बोलत हन, लेकिन हमन कहाँ जात हन तेला समझो न भाई। ओ मन जब हमर में नहीं आ सकत हे, त तोला का जरूरत हे ओकर में जाए के? त पइसा के लालच में मर जात हन, अपन धर्म ला मेट देत हन, अउ जे कुल में जनम लेत हन। पंडित देवता मन ला पूछो, कथा होथे त कथे, कुल देवता, इष्ट देवता, है नी? अपन नाव लो, अपन गोत्र लो, अउ बदल गे हे त का गोत्र लेबे? बता न भाई। आन जात के लड़की, आन जात के लड़का, अउ शादी हो गे, है नी? तो पितृ देवता वो लइका के हाथ से पानी नहीं पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आन जात के लड़की, आन जात के लड़का हे, अउ लइका हे ते कते जात के? वो तो वर्ण संकर हो गे, एती के होइस न ओती के, अउ वो पानी दिही त कते ल पाही, दाई ल पाए न ददा ल पाए। त पितृ ह, भाई हम जनम करे हन, अउ हमी ल पानी नहीं मिली त फेर का मतलब वो पुत्र ल पैदा करे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब अइसा नहीं भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला समझाओ, माहौल अब्बड़ उही म खराब होथे। हाँ, हिंदू मन ल बिगाड़ दिही नहीं, दूसरा मन हा, त 5 लाख रुपया हे इनाम, मैं तोल बतात हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये षड्यंत्र चलत, एला कम से कम समझाओ। कइसे? दूसरा पंथ के मन लेग जही, हिंदू मन के लड़की ल बिगाड़ देथे नहीं, त ओकर, हाँ, पंथ वाला मन इनाम देथे, 5 लाख, 10 लाख, 15 लाख। त 15 लाख पाए बर कते तोल नहीं बिगाड़ दिही? अब उही चलत हे, अउ का हे? कइसे? अउ हमन कइसे करथन? मान लो दूसरा हमर हिंदूच लड़की मन ल कोनो आन जात के लानत हे, त समाज ह डांट लेथे, ओला छोड़ देथे, ते गलती करे। कइसे? अउ ओला हमन ह समझत नहीं हन, देखव, समाज में रहो, हाँ, अउ अपन परिवार ल समेट के राखो, दई ददा के नाम ल रोशन करव। कुल में रबे तेकर बात अलग हे भइया, कुल से बेकुल होबे तेकर बात अलग हे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज चलत हे, कम से कम ये चीज में सहभागिता, अउ ज्यादातर ही बस्तर एरिया में ज्यादातर, हाँ, परिवर्तन ज्यादा हो। हमर डहर तो बजरंग दल अउ शिवसेना के मार के मारे सोच कर देथे हमर डहर। त गा, एक ठन गांव आधा बदल गे, जिसना मार मारिन रात के आके, है नी? अब बिहनिया कन गांव भर के हमन कहीं च नहीं जानन कइसे हो गे। मार खा रहे ते मन डर रहा हे, पुलिस वाला मन आइन, "क्या हुआ है?" कथे, "अउ कहीं च नहीं हुआ साहब, हमन तो सब कमाए जात हन।" अब मनमाने रात के दूचरे रहे हमन। त गा सुधर गे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, कम से कम अपन कर्म ल बना के रखव, अपन धर्म म डिग रहो रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम कोनो धर्म के अपमान नहीं करन। हमला चर्च म कथा बोलवा ले, कोदागांव चर्च में कथा बोले। कोदागांव चर्च हे नी? हाँ, 15 दिन कीर्तन चली त चर्च वाला मन आगे, मैडम मन, हमरो चर्च म कथा बोलहू कथे। अब बोलबो, काबर नहीं बोलबो? अब गेन अउ रामायण शुरू करेंव गा, अब रामायण शुरू करेंव तहन, नहीं, हमर वाला ल बोल कथे, आज मोर ला सुन, हमर वाला, अब तोर बाइबिल ल दे, काली तुंहर वाला ल बोल दूहूं के। पहली दिन रामायण कथा बोलेंव, दूसरा दिन बाइबिल ल पढ़ के ईसा मसीह कथा बोल देंव। भाई, हम भेद तो, हम कथा बोलइया हन। अब हम सबके सम्मान करत हन, भगवान अनेक रूप ले, लेकिन ओला बिगाड़व मत, धारणा ल गलत मत बनाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तक हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, और राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, और राम चरणों में बलि बलि जाएंगे। हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, और राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, दशरथ शिकार करे जात रहा जंगल में ते नारी के रूप में परिवर्तन हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुरुष हे ते नारी बन गे, भगवान की लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिकार खेलते खेलते देख डारिस, वो तो है नी, पहिर रहा धोती बंगाली ते साड़ी में बदल गे, त नी देखबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उतर गे अउ सरोवर में, हाँ, पानी पिए बर जइसे उतरिस हे, एक पसर पानी धरिस अउ पियत हे, अउ पियत पियत चेहरा ल देख डारिस गा, तो नारी के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरोवर ला देखिस तो सरोवर में पानी पीते में शक्ति, हाँ, विराजमान हे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस ते, अरे मैं तो पुरुष हूँ, नारी कइसे बन गेंव? हो ना हो, ये जंगल कोई मायावी जंगल हे का? त भगवान के माया हे, ओकर माया ल कोनो जानही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। जइसे पानी ल पीस हे, अउ पानी ल पी खड़े होइस हे, एक कदम रेंगिस हे, एक महीना गर्भ। भगवान के लीला हे। दू कदम रेंगिस, दू महीना, तीन कदम, चार कदम, आई, ये कइसे हे दाई? अइसे कहाथे दशरथ हा, माईलोगन बने रहिस ते हा, कदम में महीना बाढ़े लग गे, गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। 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 माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। ओ माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। लइकापन ला गंवा डारे खेल में। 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 जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे काहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लहरेंद्र वर्मा, सुनीता यादव अउ धर्म, हाँ, व्याख्या पर भगवान के चरण कमल में 31 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। छगन लाल बुंदेले के परिवार के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, ग्राम दईहान, जिला बालोद, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, अभी दईहान गे रहेन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बालोद जिला में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राजेंद्र कुमार अउ सुरेखा आरदे एवं उसके परिवार के तरफ से भगवान के चरण कमल में 5 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। नारी बन के अउ पानी ल जइसे पीस हे ना, तब ओमे तो हवा में, पानी में, वो तो शक्ति के निवास हे। अउ शिव जी के राज, जे पुरुष इहाँ प्रवेश करही, वो नारी हो जाही। शिव जी के, हाँ, शक्ति से गर्भवती होगे। कोन हा? ये दशरथ हा, नारी बने रहा। कदम बाढ़त हे, एक कदम एक महीना, दू कदम में दू, तीन कदम, चार कदम, आई, कइसे होगे दाई? जइसे 10 कदम होइस हे, प्रसव आगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पुरुष रहा ते नारी बन गे, वो नारी बनिस त ओकर गर्भ से कन्या जनम ले लिस। देखव, अइसे कइसे हो सकथे? हो हे। अब एक ठन नहीं, कई ठन घटना हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ मन के पुरखा भी, दशरथ के गर्भ से पुत्री पैदा हो, लेकिन ओकर अउ पुरखा रहिन, ईवरनाथ राजा, भागवत कथा के प्रसंग। ईवरनाथ राजा ओकर पत्नी पुत्रेष्ठित जग करिन, जग पुत्र पाए बर। अभी तो जग वग करे के जरूरत नहीं हे लोग लइका बर। वो शादी होत देरी हे, साल भर नहीं पूरे आज ये लइका। अउ डेढ़ोलिन होगे त नंबर लग जाथे, हे नी? एती दूधे नहीं छोड़े हे, मड़ियात नहीं हे, अउ आगे। अब एला धरव त एती देखाव त एती देखाव कहे के लगे। त गा, ये जगे रहन हमन गा 12-13 झन लइका, अउ 14 नंबर के अउ रहय खोसकी से। ओ गांव के मन हलाकान हो गे रहय गा, है नी? मितानिन मन ह हलाकान हो गे रहय, ओला कहां हे? अब एक काठा के जमीन नहीं, रोज बनी करे अउ कोसे, ओ खोसकी से ल रहय अउ नींदे कोड़े ल जाय। आय त लइका मन ल खवाय अउ नानेच ना, डेढ़ोली नहीं। हाँ, एती दूधे नहीं छोड़े, अउ आगे। 13 झन होय रहय, 14 नंबर के अउ रहय, गांव के मन हलाकान हो गे रहय, मितानिन मन। कहां हे ओला? अच्छा ना, यहाँ ऑपरेशन में। भगवान तो देथे दुख ही, तुमन ला का करना हे, काय करना हे? गांव भर के मितानिन मन हलाकान। अब हमन कीर्तन में गेन, त वो मितानिन मन कहि दिन हमन ला, तो ही कहि देते बाबा, कहीं जोड़ जोड़ा कथा में समझ जाती ते। अब मैं का जानव, बोल पारे हूँ उसने गा। अब बिहान दिन, हाँ, घूमे ल गेन उही डहार, घूमे ल गेन तहान, आन बाबा हमर घर चाहा पी लूहू कथे। अउ ठंडा के दिन हे, बने कहाथे, चल किहेन। अउ जइसे जाके बइठे हन, चाय वाय दीस, अउ चाय दीस तहान आघू म बइठ गे गा। माता राम कहे लगे, बाबा, काली कथा म कहत रहे ते मिही हरों किहिस गा। मैं एमन ला देखों, एमन मोला देखे, अउ चाहा ल धरे रहे। काली कथा म कहत रहे ते मिही हरों, गांव भर के मोला कथे बाबा मितानिन मन, चल ना ऑपरेशन में चल कहिके, ऑपरेशन करथे ते शरीर ह झुक जाथे कथे, एक महीना ल कमाना धमाना बंद हो जाही, बन गे, बन गे, नी शरीर झुक जाथे ऑपरेशन में कथे। अब मैं रोज कमाथंव त लइका मन के मुंह म चारा डारथंव। अब मोर शरीर झुक गे ते अतका अकन लइका ल कइसे पालन पोषण करहूं? भगवान जनम दे हे ते ओ फल ल देबे करही। लांघन भले जगही लेकिन सुताय नहीं बाबा कहिके रो दिस गा। हमन चाहा पियेन ते अंग नहीं लगिस जी। मैं केहेंव तोला पूर्ण विश्वास हे भगवान ऊपर दई। कइसे? रावण के तो हा 1 लाख बेटा, गांधारी के 100 झन बेटा, ते मन ल भगवान ह पोस दिही त तोर 14 झन ल नहीं पोसही वो। अइसे कहे, उ दिन ले कोनो कहीं कथे त मैं नहीं कहूं, मैं फांसूं तोर का जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के लीला देखव, पुत्रेष्टि जग करत रहा युवरनाथ राजा, अयोध्या के राजा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम मन के पुरखा, अउ जग करत रहे ना, त रात्रि आरती होइस, संध्या आरती, त राजा उ जग स्थल में सुत गे गुरुजी सन, अउ रानी महल में सुते चल दिस गा। आधा रात के प्रकट होके जग नारायण, अउ चरू पानी दे दिस। ये पानी रानी पिया देबे काली, पूजा के समय में तो गर्भवती हो जाही। हाव, हाव महाराज किहिस, अग्नि देवता अंतर ध्यान हो गे, वो लोटा में पानी रहे तेला पतरी में तोप दिस साधु, अउ सुत गे राजा। आदत रहे उसनिंदा में पानी पिए के। कई झन ला आदत रथे, पलंग खाल्हे नान देवो पानी कही, आंखी मुंदाएच रही, टमर डारही, पी डारही, सुत जथे। राजा घलोक आदत रहे, सुतनिंदा में उही लोटा के पानी पी दिस अउ सुत गे, 4 बजे तहन उठ गे। मान्य सिन्हा परिवार के ओर से 100 रुपया, गौरव ठाकुर के ओर से 200 रुपया द्रव्य दान, भगवान के चरण का। अउ आबे आए, दू घांव होइस का एला? हाँ, भगवान, हाँ, कथा प्रसंग में खुश होके भोजराज, सीमा, विवेक, गरिमा, निखिल सिन्हा परिवार के ओर से 500 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्गीय, हाँ, पंकज अमादिया, ग्राम लीलेझर के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। वो राजा सुतनिंदा म पानी पी दिस, अउ पानी पी के सूत गे गा। 4 बजे होइस तहन उठिस अउ स्नान करे ल चल दिन। दोनों झन पति अउ पत्नी स्नान ध्यान करके आइन पूजा करे बर ना। हाँ, अउ पूजा करे बर आइस हे, तब महात्मा कथे, "साधु।" "काय महात्मा?" "वो पानी हे तेला दे, अउ वो रानी पीही तहन गर्भवती होही।" जाके साधु देखथे त ओमे पानी नहीं हे। लाना रे, "नहीं महाराज।" "कोन पानी गड़बड़ करे हो? कहाँ हे पानी बताओ?" राजा कहे लग गे, "सुतनिंदा म ही पी डारे हंव।" काते महाराज, गुरुजी घुसिया गे, "अरे पुत्र कामना से जग करत रहे, कइसे? रानी पिए रहतिस ते गर्भवती होए रहतिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा," किहिस। कइसे गोठियाथस महाराज? माता मन गर्भवती होथे, छोकरा थोरे गर्भवती होही। कहे लग गे, "दवाई जे खाही तेला असर होही।" कइसे? अब दूसरा ल मलेरिया हे, ओके खा देबे, ते नी मरबे, रिएक्शन नी होही तोला। कइसे? त कइसे करूं? कैंसिल कर देन महाराज कथे। ये कैंसिल करे के दवाई बूटी नहीं हे, त कइसे करूं? 9 महीना पुरही तब बलाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु चलते चलिस, राजा कथे, "देखे जाही समय आही तब।" ये समय बीते लग गे, 1 महीना, 2 महीना, अब ये बंगाली नापा म बने हे। अब पेट ह बाढ़ही त बंगाली थोरे बाढ़ही हो, टाइट हो गे बंगाली हा। गांव में रेंगे, वितिका हिड़को परिवार के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गली में रेंगे त गांव के मन कहा, "ये राजा जग करे हे बहिनी, अउ जग करे हे, फायदा करे हे," कहा, त का फायदा करे हे, तेलो जानही बिचारा। कइसे? 2 महीना, 3 महीना, 4 महीना होइस त बंगाली नइ होइस गा। राजा कछेरी जाना बंद होगे, कपाट बेड़ी ल देख खुसरे रहा हे। रानी रंग रंग के रांधे ओकर बर, रखिया बरी, मुनगा चरचरात। गर्भवती मन ल उसने उसने सुहाथे। ले न वो एको कांवरा खा ले, कथे मैं नइ खांव, मोला बस्साथे ते हा। राजा, का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव नानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कहा। अम्मट अम्मट सुहाथे माता मन। गर्भवती रथे ते मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे। 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना होइस तब राजा रोए लगे, "प्रभु, मोर प्राण नइ बांचे, एक ले दू भाग कइसे होहूं, कृपा कर देते।" कहिके भगवान ला आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। भगवान ला आराधना करिन ना, त देवलोक के डॉक्टर पहुंच गे, अश्वनी अउ कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन झन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, अउ संज्ञा के गर्भ से शनिदेव जनम ले, छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया। कइसे? बड़वा नाम के स्त्री से, तेकर से दो पुत्र आइन, ओकर नाम अश्वनी अउ कुमार। एके नाम सही लागथे, लेकिन अलग-अलग। एक झन के नाम अश्वनी, एक झन के नाम कुमार। ये देवलोक के डॉक्टर हे। ओ मन पहुंच गे, है नी? कइसे महाराज? अब देखत तो हो महाराज, है नी? अइसने केस तो कभू नहीं सुने रहेन जी। भगवान की लीला हे। माता मन गर्भवती होती है तो पिता गर्भ होता है। अब कइसे किया जाए? त ऑपरेशन कर देबो ना, ऑपरेशन कर दीन, निकालिन कमंडल ले जल अउ छींच दीन ददा, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे, है नी? हाँ, बेहोश हो गयो, बेहोश होइस त ऑपरेशन कर दीन, लइका ल निकाल दीन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे बाहर लइका ल निकालिन हे, फेर ऑपरेशन कर दीन, होश में आइस तब कथे, "का का खाहूं पीहूं?" कथे, "मनमाने रायता खा, कहीं नहीं होय," किहिस। तो भगवान के ऑपरेशन करे, उही लइका के नाम मानधाता होइस, मानधाता। मानधाता के बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ल जला के राख करिस। सब भागवत कथा में सुने हो नी? हाँ। तो मानधाता अपन पिता के गर्भ से जनम ले रिहिस। ए युवरनाथ राजा दशरथ मन के पुरखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज दशरथ नारी बन गे हे अउ 10 कदम में प्रसव आ गे, सुंदर कन्या जनम ले लिस, है नी? कन्या ल देखिस त ओला छोड़त नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदरी कन्या हे अउ जंगल में एला कइसे छोड़ दे, है नी? ममता बाढ़ गे, लइका ल धर के जइसे वो विभारक बन ले, सीमा ल पार करिस हे, फेर पुरुष बन गे दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखथे अपन रूप रंग ला रे, मैं तो फेर नारी बन रहे हों, कइसे पुरुष बन गया? लेकिन कन्या नहीं बदले हे भाई, वो कन्या लेके कहाँ जाऊं? है नी? त आपतकाल परि के हैं चारी, अउ दया धर्म मित्र अउर नारी। आपत्ति के समय में, है नी? हाँ, मित्र खड़े होगे त उही सच्चा मित्र हे। आपत्ति के समय में पत्नी खड़े होगे त उही सच्चा पत्नी। आपत्ति के समय में पति खड़े होगे तोर साथ में, तब उही ह पति हे। दया अउ धर्म। विषम संकट में घलोक ना, ते दया अउ धर्म ल नी छोड़े, तभे ते धार्मिक आदमी हस भाई। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे मित्र के दरबार जाना चाहिए। अंग देश के राजा के नाम रहय रोमपाद, अउ दशरथ महाराज वो कन्या लेके अंग देश पहुंचे लग गे रोमपाद राजा घर में। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। बड़ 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 घोड़ा दौड़ात हे। अंग देश के राजा ल सूचना मिल गे कि हाँ, छत्रपति राजा दशरथ जी आत हे, मित्र आत हे, कहिके स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" तग स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम। ता आज आयन हूँ मनु करनी। हाँ, अउ मनमाने बाजा बाजत रहय, अउ गोड़ हाथ धोइन हे, त ये कहत रहय कथे, ये ह बेंजो वाला ला। हाँ, ये तो वह दूल्हा परघात के सही मोला लागत भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुशल ठाकुर के ओर से द्रव्यदान भगवान के चरण कमल में। हाँ, काबर इही ब्रह्मचारी हे गा बेचारा, अउ उसने जानेच नहीं हे, त उसने लागत नहीं सो। ये बेंजो वाला ला काहे कथे हो तो दूल्हा परघात के सही बाजत भैया।